जनमे जनम गांठ जोरे, ए सगा जनमे जनम गांठ जोरे। जोरे गठुरी झन छूटे, ए सगा जोरे गठुरी झन छूटे। अइसे करन नी, हाँ। त 12 बज गे, अइसे करन, 1 बज गे, अइसे कहन। हाँ। ए, देर हे त ना आए ना, ते कलप जाए ना, त अइसे जाए, टेंड़गा हो जाए, तहन 1 बज गे कहन। उतरऊ, उतरऊ, डहलिया हो देवता, उतरऊ, उतरऊ, डहलिया हो देवता, ती नाती के होवत हे सोहर देवता हो, नाती के होवत हे सोहर। एक पैसा के लेन भोंगरा पैसा। हाँ। भोंगरा तामा के। अतकी कन बेच चना ला। अरे दादा रे, एक पसर आ जाथे ना? हाँ, घबकी के एक पसर आ, भोंगरा, अउ तामा पैसा। अइसन पैसा मन कहाँ रहिस हे, वो पियर पियर रहय, 5 पैसा। तेमे नानू टिकली मिलान त 1 आना हो जाए। हाँ। 4 पैसा बन जाए वो हा। अच्छा। वो उसने पैसा मतलब जानथन, छामा ह तेमा ला, ये कर करके कुचल खाते अति मति घोंटो घोंटो बना के खान गा, पानी असन बना के पियान, नून ला डार के तेनी पते हो। 4 दिन के बिहाव रहय गा, हम अपन जानती ल बतात हन। हाँ, हाँ। 4 दिन के बिहाव रहय ना, त 4 दिन रोज के तेल हरदी चघाय। अउ एके जगह होय दूल्ही दूल्हा के हा। दूल्हा घर ले गे, सबो झन चौथिया बरतिया। दाई राम राम ओ। राम राम। का नाम हे तोर? हेमवती। कोन गांव के हरस? दाऊटोला। कोन जिला म आथे? चौकी। चौकी में? चौकी, मानपुर मोहला। अच्छा, मानपुर मोहला कोती के हरस। हाँ, हाँ। हाँ, के साल चलत होही तोला? होही दे, 80 ले अउ होगे। 80 ले जादा होगे होही ना? हाँ, हाँ। अच्छा, त ये 80 साल के उमर में ते तो बहुत कुछ ला सब देख रहे जीवन में अपन। हाँ, हाँ। है नी? हाँ। त ये 80 साल चलत अभी तोला? हाँ। त अउ का इच्छा होही तोर? भगवान जाने भैया। हाँ? अउ कुछ चीज के इच्छा हे बे? नहीं साहब, वो कहीं की इच्छा नहीं का, भगवान का जाए के रही, सीधा भाई। अभी शिव महापुराण कथा सुने बर आहस भिलाई में तेहा, तो भगवान से अउ कुछ मांगत होबे कथा सुने ला आहस त? कहीं नहीं मांगन भाई हम। नहीं मांगस? जतना दे उतना म खुश हस ना दाई? हाँ, हाँ, हाँ। हाँ, के झन लोग लइका हे? दू, एक झन बेटा, एक झन बेटी। अच्छा। बेटा, तीन झन बेटा हे। अच्छा। सब बने बने वो? हाँ, बने बने। हाँ। कामे आहस एती तेहा? बस में गा। बस में आहस? अच्छा। ए बताबे दाई तेहा, तोर बिहाव कतना साल के रहेस तब होइस हे? वो लगभग 2 साल हे, हूँ कथों, मोर तो जानत नहीं, होय नहीं हे कहाँ। हाँ। तब हाँ, त लेगे देखा ला, तब जाने हूँ मैं हाँ। अरे। गौकी नहीं जानो, नहीं जानत बिहाव मतलब। हाँ, हाँ। अच्छा, त पठौनी हा? पठौनी तो मोटारी हो गेन, तब गे हन 20 साल में। अच्छा। हाँ। ओला जानत हन। ओला जानत हन। हाँ, हाँ। हाँ। अब मइके कोन गाँव में त? पैरी, अर्जुनी पैरी। अच्छा। त वो समय जब बिहाव हो रहिस त कइसे रहय नेंग जोख वो समय के, बता ना वो। 4 दिन के बिहाव रहय गा, हम अपन जानती ल बतात हन। हाँ, हाँ। 4 दिन के बिहाव रहय ना, त 4 दिन रोज के तेल हरदी चघाय। अउ एके जगह होय दूल्ही दूल्हा के हा। दूल्हा घर ले गे, सबो झन चौथिया बरतिया। अच्छा। एके जगह होय बर बिहाव हा। अच्छा। तेला जानथों मैं हा। 4 दिन ले बर बिहाव होय त असकट नहीं लगे वो? हाँ, हाँ, नहीं लागे, रोज के नचई कुदई करे, खाए। हाँ। तो दूल्हा लोग घर बर झेल पड़े। अच्छा। अउ दूल्ही लइकी घर कहीं जाए अउ लेगे। अच्छा, कहीं नहीं रहे। ज्यादा खर्चा वो लग जाए। हाँ, हाँ, नहीं लागे खर्चा दूल्ही मतलब घर। दूल्हा मन ला ज्यादा खर्चा लग जाए। हाँ, ज्यादा खर्चा। अब तो बरोबर हो गे। हाँ, हाँ। त ओ समय के शादी बर बिहाव बढ़िया रहिस कि अभी का? वो दाई के बने लागे, अब तो कहीं ठिकाना नहीं पड़े। मजा नहीं आए ना आपके में? अब मजा नहीं आए। तुरते तुरते होवत हे, का मजा ही गा, ठिकाना नहीं रहा है। पहले के समय का बाजा रहा है दाई? वहाँ देख, गुदुम, गुदुम बाजा, हाँ, जैसे करिया करिया बाजा गा। हाँ। अब दफड़। अब तो डीजे आ गे। हाँ, डीजे, अब आघू नहीं जाना डीजे ला। हाँ। आघू नहीं जाना, नहीं, पहले नहीं डीजे। हाँ, हाँ, हाँ। तो अब डीजे में मजा नहीं है ना? मजा नहीं है, धनकथे अब्बड़। अब्बड़ धनकथे, दम, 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 दम करथे। फोड़ दी तैसे लगथे। हाँ, सही बात है। हाँ। बेकार हे गा ये डीजे हा। तो वो समय बारात कामे आ रहिस हे, जानथस? गाड़ी बइला। हाँ, के ठन? तीन ठन, चार ठन गाड़ी बइला, घाघरा बांधे रहा है। घाघरा? हाँ। अच्छा। सन, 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 सन बाजे। हाँ। हमरा गमन करा के लेगिस ना, त गाड़ी बइला म गे हन। अउ बिहाव के तो हमें गेन तो नहीं जानन। अच्छा। ठीक, ठीक। अउ बता ना दाई, नेंग कइसे होवय? नेंग कइसे होवय? लुगरा उगरा बढ़िया रहिस नहीं, लाय रहिस तेन ह? वहाँ कहाँ आघू ठिकाना नहीं रहा लुगा में। वहाँ मोटा मोटा लुगा, वो कोस्टा लुगा। अच्छा। ते पहिले नहीं सकबे तइसने। कोस्टा लुगरा रहा है? हाँ, कोस्टा लुगा। उही मन बनाए का लुगरा ला? उही मन बनाए कोस्टा मन हा। अच्छा, मैं कोस्टा हरँव। त बढ़िया रहा न गा। हमर घर बनातिस बाबा मन लुगरा। हाँ, बढ़िया, बढ़िया। मोटा मोटा रहा लुगा। हाँ, त वो बढ़िया रहिस कि नहीं लुगरा? बढ़िया रहिस, बड़ दिन पहिरन। पूरे घलोक ना हो? हाँ, वो पूरे लंबा लंबा रहा है। 16 हाथ के लुगरा हो। हाँ, भाव। 16 हाथ के लुगरा कहा तो बेटी हा। हाँ, 16 हाथ के रहा है। वही चले पहले। हाँ। मस्त रहा गा। कोस्टा लुगा है। अच्छा। कैसा रहा है तो? वाह, मउर आरुग ऐसा चिकचिकी नहीं रहा है। आरुग में, हाँ, सिंगे सिंग के रहा है। चिंदे चिंद के मउर रहा है? हाँ, हाँ। दुल्ही अउ दूल्हा दोनों के? दोनों के रहा है। अच्छा। अब तो हाँ, चिकचिकी, चिकचिकी नहीं रहा है अभू। अच्छा। वैसन जमाना में नहीं रहिस हे। हाँ। अउ का का रहा है मउर के अलावा? मउर के अलावा का रही गा? तेला हल्दी चघाया, अउ नाच नाच के खा। अउ तेल हल्दी चढ़ावे, का गाना गावे वो? सुरता, सुरता घलक तो नहीं हे वो। बता ना। बता ना, बता ना दाई। हाँ। एक आध ठन बता दे, कते गाना गाए? मोर ख्याल भुला गे हे गा। एक तेल चढ़ गे वाला? हाँ, उसने गाए। उसने गावे? भांवर घूमथे ते गाना कैसे गाथे? हाँ, गा दे दाई। कैसे गाथे? हाँ, उसने गा दे। गठान जोरे जान चला। वही लगा दे। हम जनमे जनम गांठ जोरे, ए सगा जनमे जनम गांठ जोरे, जोरे गठुरी झन छूटे, ए सगा जोरे गठुरी झन छूटे। दोषी ला देबो नावा धोती, ए दोषी, दोषी ला देबो नावा धोती। जनमे जनम गांठ जोरे, ए सगा जनमे जनम गांठ जोरे। जोरे गठुरी झन छूटे, ए सगा जोरे गठुरी झन छूटे। असने एक झन कहे गा वैसे, का कथे ओला? भांवर घूमथे, हे परथे ना। माई मौरी भरे ततका बेर कैसन गाना गा? माई मौरी ये भांवर के समय गावे ला। हाँ, हाँ। अउ माई मौरी के समय कैसन गाना गावे? माई मौरी के समय अपन गोत ला धर के गाए। उतरऊ, उतरऊ, डहलिया हो देवता, उतरऊ, उतरऊ, डहलिया हो देवता, ती नाती के होवत हे सोहर देवता हो, नाती के होवत हे सोहर। ना मोर हाथे, ना मोर गोड़े, ना मोर हाथे, ना मोर गोड़े, ती कैसे के उतरऊ पार देवता हो, कैसे के उतरऊ पारे। आंवर सुत के तागा ल मइले, आंवर सुत के तागा ल मइले, ते जाही बले उतरऊ पार देवता हो, जाही बले उतरऊ पारे। आंवर सुत के तागा ल मारते अभी से उतर कहा देवता ला। हाँ, उसने गाए, उसने गावे ना दाई? हाँ। दाई, चुरमाटी जब होवय, त चुरमाटी वाला गाना कैसे रहाय? हाँ, चुरमाटी वाला गाना का, वो खनिया मला भरे। हाँ, ले ना, बता दे। हाँ, एती देख के गाबे दाई। हाँ। तोला माटी खने ला नहीं तो आए गा धुंधेरा मुंह के। नावा खटिया दसा ले भुइयां लो, आई कैसे कैसे भुला जात हवं। नहीं। तोला माटी खने ला नहीं तो आए गा कुड़ेरा मुंह के। खटिया जठा ले नीचे, खटिया जठा ले भुइयां लोट ले देना, ऐसे कहा है। माटी खोरे नहीं आए, दूल्हा, ढेंढहा ल कहा है। हाँ। हाँ। ढेंढहा ल, कैसे, कैसे भुला जाथे घलो। भुलाए कस हो जाथे ना दाई, अब सियान हो गे सो, पहली सुरता नहीं रहा है। सुरता नहीं रहा है, बड़ दिन के बाद। बड़ दिन के बाद। दाई, जब ते छोटे रहे हो अबे, है नी, 10 एक साल के, 10-12 साल के, तो ओ समय का वाला पैसा चले, का खजानी रहा है? एक पैसा के लेन भोंगरा पैसा। हाँ। भोंगरा तामा के। अतिकन बेचना रहा। अरे दादा रे, एक पसर आ जाथे ना? हाँ, घबकी के एक पसर आ, भोंगरा, अउ तामा पैसा। अइसन पैसा मन कहाँ रहिस हे, वो पियर पियर रहा है, 5 पैसा। तेमे नानू टिकली मिलान त 1 आना हो जाए। हाँ। 4 पैसा बन जाए वो हा। अच्छा। वो उसने पैसा मतलब जानथन। अब्बड़ सस्ता रहिस ओ समय चना। तो अब सब चीज सस्ता गा। हाँ। ये कहा तो ना, ये 4 पैसा के लेते तो कई ठन सामान आ जाए। ऐसे? हाँ, 1 आना में। वो चार ठन पैसा बनी, एक कहे, अरे हाँ। तो समय बात तो दूसरा रहा गा, सस्ता रहा सब चीज हा। सब चीज सस्ता रहा है। हाँ, हाँ, पैसा नहीं मिले। दिन भर कमान तो बुझे, 1 पैसा दे दे। अच्छा। तामा पैसा ला। हाँ। मर गे रे मुसवा रे कहाँ है? 1 पैसा तामा पैसा दे दे, दिन भर कमाते थे। हाँ। अउ अब धान दे रहते, एक पैरी दे दे, एक पैरी। वो कुदर कतिकन होही? त 1 किलो घला नी रहय, कमती रहय। बनी कतेक चले हो? उही बतात हों, 1 पैसा, 2 पैसा बनी चले। हाँ, अब कतेक देर तक कमाओ? हाँ, हमन ना गे हन ना, 8 आना म गे हन। हाँ। 8 आना म। अउ के बजे से के बजे जाओ काम करे? सुबह ले शाम तक से? 8 बजे जान अउ 6 बजे आन शाम के। अच्छा। 8 बजे जान दिन फजर। तो ओ समय तुंहर घर में घड़ी घलोक नहीं रहत रहिस होही का वो? हाँ, फेर जानन गा, ओइसे बताए नहीं गा, 8 बजे जाहू, 5-6 बजे छुट्टी होथे कहाय। घड़ी ला। काला देख के जाना हो? बेरा, बेरा, अइसे करन नहीं, हाँ। तो 12 बजे, अइसे करन, 1 बजे, अइसे कहन। हाँ। देर हे त ना आए ना, ते गलत जाए ना, त अइसे जाए, टेंड़गा हो जाए, त हम 1 बजे कहन। अच्छा। आज ये में जाए माथा पर 4 बजे का छुट्टी देव करथे, दिन भर कमावे, 4 बजे राखे, छूट उठ के जाए ना, ते 4 बजे छुट्टी देती, त 4 बजे के कहन त कोन जन के बज रहा है, बेरा अतिक बेरा रहिथे त। अइसे बेरा देख के समय जाना हो। हाँ, हाँ। हाँ। साइकिल ह नहीं रहिसे। साइकिल नहीं रहिसे। साइकिल, के बजे पियाला ते वही जग जा, 10 ले होगे, 10 बजे कहाय, अब भेजे 11 बजे से कहाय, हाँ। ये मन ह, गौंटिया मन ह, 11 बजे से कहाय। अब तब छुट्टी दे, पिया जाए बा, फेर रात जाके। अच्छा। अइसे रहा आगू के जमाना गा। अइसे रहिस दाई तुंहर जमाना में ना वो? ओ समय अंकाल दुकाल घलोक बिकट परे का वो? वाह, मत पूछ, भी पाके कहात हों ना, दिन भर कमाते ते एक कन ला दे देते, कहात हों का है, बड़ अंकाल परे गा। ओ समय खाए पिए घलोक के बहुत तंगई रहिस का? पसाबे, हाँ बे, भुइयां में ये फल रथे नी, छावा ह तेमा ला, ये कर करके कुचल खाते अति मति घोंटो घोंटो बना के खान गा, पानी असन बना के पियान, नून ला डार के तेनी पते हो। अच्छा, सावा रहे तेनो ला। तब नो ला, त का करबे, अब्बड़ कन कुटते तो एक कन निकलतिस। हाँ, बड़ मेहनत करके कुटो। बड़ मेहनत करके बड़ कमान, आगू के मन, अब एक मन नहीं कमाए, हम नहीं सके, हमार साहब ही कमा नहीं सके, अभी के मन। हाँ, अब नहीं पूर सके वो कमाई नहीं। नहीं सके। तोर जमाना में धन, एती देख, तोर जमाना में धनकुट्टी रहिस के नहीं? हाँ, हाँ, नहीं जानन। ढेंकी में। हाँ। अब अइसे जानतन पिछान पिछान। हाँ। अब ढेंकी में भकरात भकरात कुटन। त ढिकन बांधे रहा, अइसे घिन घिन के कुटन। अच्छा। गौकिन कांसड़ा सही। हाँ, बहुत मेहनत करे वो। बड़ मेहनत। माटी ढेला डाले जाते, तुही देख पैसा दे दे। एक पैसा बहुत अकन अब क्यों राजा आए के ना। हाँ दाई। अब दे, अब नहीं दे वइसन। वो दिन के सुरता आथे कि नहीं तोला? आथे भाई, तो का कर डालबे? हाँ। आजकल के मन पतियात होही कि नहीं? नहीं पतियाए, नहीं पतियाए। अब के बहू बेटी, माँ बेटी नहीं पतियाए, बहू नहीं पतियाए। है नहीं, कहाँ ओती कमा होही अइसे कही। आगू के मन खूब कमाए हे। बहुत कमाए दाई। तभी सुख में हस नहीं वो बने वो। हाँ, बन गा सुख में। हाँ। बेटा बहू हो गए हे, अपन खा देथे, खात हन। हाँ, बन। मोर बेटा वइसन नहीं हे। हाँ। जिहाँ जाए तिहाँ जा, चार लेथे, अपने नान देथे। नान के छोड़ दी, जा देख, तहाँ लेके बाद जाहूँ कथे। दाई, पहली तिहार बार बढ़िया धूमधाम से मनात रहिस नहीं गाँव गाँव में? मनाए, मनाए। मनाए नहीं? मनाए है। अब हरेली मनाए, पोरा मनाए, तहन देवारी ला, तहन फागुन ला। तिहार अच्छा माने, माने बा। पोरा खेले कहाँ जावा? वाह, भाठा में। भाठा में? ता, आते झोपड़ी ले रहत हम जोर के देगन। काला कबे। का का खेल खेलेस ते नानिक में? हाँ, काला खेलबे गा, अभी जे सब लइका, सब लइका बुन सब जन खेलन। फुगड़ी नाचन सब। बस। तोर संगवारी हे कि नहीं अभी एक आध झन वो? मोर जोड़ के मार, मार, मार के घला गा। काला के बतियाबे। अभी गाँव गेन तिहाँ के मन मार के मोर संगवारी मन हा। हाँ। काला बताबे ले भरा। अच्छा। त का कर डालबो मैं? हाँ। अब वो ऊपर वाला। हम बड़े के नत्तो नहीं हम, हाँ, कोई जान। हाँ। सब मर गए हे। हाँ, दाई। त अब हम हाथ गोड़ बने भगवान राखे तो ओकर कृपा से दिया नहीं तिहाँ जात हन। हाँ, दाई। हाँ, हम थकाथे नहीं लागे। पढ़ेस कि नहीं दाई, एको कन ते? हाँ, हाँ, आगू के मन पढ़ाई नहीं गा। हाँ। नहीं जाने पढ़ाई घला। एकदम कमई रहा है ज्यादा का? कमई तो रहा है, बाबू जात मन पढ़े। हाँ। टूरी जात मन नहीं पढ़ाया। तो तहूँ नांगर जोतेस कि नहीं? वाह, हमार घर नहीं जोतन गेन तिहाँ, गमन गेन तिहाँ। अच्छा। भारा बांधा नांगर जोते हन हमार घर में हम। अच्छा। हाँ, सब काम करत। सब काम करत रहेस ना? हमार भौजी जाए ना तो हम कोहे बांध बांध के सुर में बोहान होला। दुकान ही ना। गऊ। अच्छा। अच्छे काम करे ना हम। बहुत काम करेस वो। त। अउ एक आध ठन कुछ हाना पार देना। पहिली के जमाना में हाना आय। तोर जमाना, दोहा या हाना होही कुछु। वो वैसा नहीं है। वैसा दोहा मत, हाना पार दे, हाना, पहली जमाना में। हाना जोर दे। का हाना? ददरिया गा दे, नहीं तो हाना जोर दे। दोनों में से एक कर दे। हाँ, हाँ, वैसा नहीं आजा, से बारे रामधुनी आ जाही कहीं कहीं। ले, तो दे, ददरिया तो आत होही वो। हाँ। खेत में पहली जात काम करते, ददरिया चले। हाँ, हाँ। तो एकाध ठन ददरिया तो याद होही चे। कोन जानी, सुरता नहीं है का? अब नहीं आए हो जाके, अब भुला गे हन। गान हाँ, वो बता तो बेटी, अब्बड़ ददरिया गा है। खियाल भुला गे हे। बर बिहाव गान सब भुला गे, का कर डारबे। ओकर बेटी हरे, मन एक झन बेटी हे, एक झन बहू हरे। हाँ, बहू बेटी मन हवे, साथ में आए हे दाई ह। हाँ, हाँ। त बिहाव गाना ल गा दे, का ठन अउ कुछु। बिहाव गाना गा दे। बिहाव गाना काला, हाँ। कइसे गाबे? हाँ। पइयाँ पखारत बइहाँ डोले गा, आगा मोरा दादा डोलथे कलसा जला पानी गा, आगा मोरा दादा डोलथे कलसा जला पानी गा। आई धरम ले धरम हे गा, आगा मोरा दादा फेरा धरम नहीं तो पइबे गा, अइसे कहा। गाय के दूध, भैंसी के दूध भैंसाइन गा, आगा मोरा दादा गाय के दूध बड़ा मीठे गा। अउ बड़ महंगा बेचाथे, भुला गे हम। हाँ, ले, ले, दाई, कुछु नहीं हो, वो भुला जाथा तहूँ ह। एको ठन दांत बचे हे कि नहीं दाई अभी? नहीं, नहीं, अब्बड़ दिन के टूट गए, नहीं। एको ठन नहीं। छेरी के दूध छेरी आइन वो, आवो मोरा दाई, भैंसी के दूध भैंसाइन वो, आवो मोरा दाई, भैंसी के दूध भैंसाइन वो। बहुत बढ़िया दाई। गैया के दूध बड़ा मीठे वो, आवो मोरा दाई, टाका ना बूंद बेचइसे वो, अइसे कहानी। हाँ, बहुत बढ़िया दाई। सुरता भुला भुला जाथे वो। दाई, ते ह पिक्चर उच्चर देखे बर गे रहेस कि नहीं एको घाव टाकीज में वो? शहर में? जान, नांदगांव में गंगा सागर देखे हन। हाँ। हाँ, बहुत दिन। काकर संग गे रहेस? हमर बेटा सन। बेटा संग? अउ बबा संग नहीं गे रहेस वो? वो बने नहीं कहा, देखे नहीं वो कहीं ना। अरे। वो घर राखे घर। अच्छा। नहीं घर राखे। बस जा, ये थे नाम ते ना कहूँ करने नहीं जानी जाम। अच्छा। भागवत तो भान ते नहीं बैठो, कहीं नहीं बैठी। हाँ। तेरा काला बता दे, मासी छोड़ा दी का है। कोन हीरो ज्यादा पसंद करत रहेस? हाँ, ये बुझाला। दिलीप कुमार, राजेश खन्ना, कोन रहिस वो तोर जमाना में? अच्छा। कोन जाने, थाना सुरता नहीं हमर गा। अमिताभ बच्चन। हाँ, वैसे कहा है, नाम में भुला जात हूँ। बबा बाजार हाट लेगे कि नहीं घुमाए बर तोला? हम चल देन। अकेला? अकेला। रेंगत कि कामे जावस? रेंगत गा, आगू साइकिल ना कहीं नहीं। हाँ। त कहाँ के बांधा बाजार जान, चौकी बाजार जान। अब यहाँ रहेन त अर्जुनी बाजार। अर्जुनी बाजार। दाई घर रहेन त। हाँ। सब कुछ गा, सब त आगू बात है, दूसरा रहा है। वो बात गोठियाबे त बड़ कन हे वो पुराना जमाना के ना। हाँ, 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 सही बात है। पैदल यात्रा रहिस हे। पूरा पैदल यात्रा रहा है। पैदल। रेंगत रहे हो। वो चौथा जान त गाड़ी बेड़ा नहीं रात में रेंगत लेगे, कतरो दूरिया। अब चप्पल पहनत रहे हो कि नहीं पहली? वो कहाँ चप्पल रही गा? अच्छा। चप्पल नहीं रहा, लुगा कपड़ा बरोबर नहीं मिलते है। हाँ। एक ठन लुगा पहनते लटपट, अब दू ठन राखे रहते ना, त ये लोग लेकर ओढ़ाए बर। एक ठन लुगा ओढ़ाते, एक ठन पहिर लेते, त ऐसे जमाना रहिस हे। कपड़ा नहीं मिले, नहीं पाते हूँ। हम तो वहाँ नहीं कोटा रहा है, वो तब भी तो कत्ती कोटा चला लेते, हाँ। पैसा नहीं रहा है। हाँ, पैसा वो अब हमारे जमाना पटका ले ना, डंडा डंडा रहा है पटका। अब तो कोस्टा मन के वंशज बढ़ी तब बढ़ी से। तो ले दाई, तमन अब कुछ एक आध कन कुछ बचत होई त हाना वाना पार दे, तहन आखिरी करबो, अब ज्यादा देर ले नहीं करबो। हाँ। मैं हरो कोस्टा वो। हाँ, नहीं, बढ़िया कोस्टा मन तो हमर मितान तो जमाना हाना पार दे एक आध ठन। अब सन फिल्मी में नहीं जानो मैं, हाँ। दाई, हैं? मितानिन बदेस कि नहीं ते, जंवारा मितानिन वो, भोजली उजली? बदे हन, बदे। बदे हस? वो महाप्रसाद बदे हन। महाप्रसाद। गंगा जल बदे हन। पहली बिकट महत्व रहे ना दाई इखर मन के? हाँ, हाँ। एकदम सग जैसे माने। अभी तक मान माना होता। हाँ। फुलवारी मानथन। फुलवारी, हाँ। चल ठीक है दाई। अउ कुछ बचत हे कि होगे? अब सुरता नहीं है बेटा, होही त का कर लेबे। हाँ। खियाल भुला जाथे ना, हुराम नहीं आए। हाँ। चल ठीक है दाई, राम राम दाई। राम राम। अच्छा लगिस तोर से गोठ बात करके वो। नहीं। जाती जाती दो भजन करो रे दिन रात, नहीं ते मन रोएगा। अउ सरगे मन पछताए, नहीं ते मन रोएगा। भजन करो रे दिन रात, नहीं ते मन रोए गा। अउ सरगे मन पछताए, नहीं ते मन रोए। अउ सर दीवानी नी भजन तब, हैं? ले दाई, शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। शिवाय नमस्तुभ्यं। हर हर महादेव। हर हर महादेव। ठीक है दाई। बढ़िया है। तो कैसे लगिस हे वीडियो, जरूर कमेंट करके बताहू आप मन ह। देखत रहो हमर मोर मितान चैनल।